next question. अच्छा, find the ratio of following and write them into the simplest form. अच्छा, बिन शैन के अगर रेशो में कन्वर्ट करणो आहे, do remember their unit should be same. हाँ, ratio is a signless digit, ratio is a signless unit, but जेके फॉर्मेट रेशो में अचनि त पहिरियां उनखे सेम यूनिट में हुजणु ज़रूरी आहे. पहिरियों ॾिसो. अच्छा, पहिरियों सवाल आहे छा आहे? फर्स्ट द क्वेश्चन इज आर एस 150 एंड आर एस 180, 180 रुपया ऐं 150 रुपया. रेशो में लिखो. रेशो में कीअं लिखींदासीं भाई? 150 विथ रेशो ऑफ 180. तो पहिरियां टेबल कहिड़ो वर्क थो करे? पहिरियां जी 0 डिवीजन में आणींदो, 0 कैंसिल थींदी, ऐं पोइ 18 ऐं 15 ते 3 जो टेबल 5 टाइम ऐं ते 6 टाइम. इट मीन्स दिस इज़ नथिंग बट इट इज़ इन द फॉर्म ऑफ 5:6. इट मीन्स R is 150 with a ratio of R is 180 is nothing but it is exactly 5:6 आहे. ॻाल्हि ख़तमु. अच्छा, हाणे असां वटि आहिनि सेंटीमीटर एंड मीटर्स. अच्छा, ॿियो नंबर सवाल. हाणे ॿिए नंबर सवाल में थोरो गौर कंदा. ॿिए नंबर सवाल में छा आहे? ॿिए नंबर सवाल में आहे 250 सेंटीमीटर्स एंड 1 मीटर. हाणे ॿिन्ही जो यूनिट हिकु जहिड़ो न आहे. आइदर असां ओरे वारे सेंटीमीटर खे यूनिटनि में तब्दील कयूं या असीं ॿियो कमु कहिड़ो कयूं? ॿियो कमु इहो कयूं त असां जेको एग्ज़ैक्टली 1 मीटर आहे उनखे असीं कंहिं में तब्दील कयूं? सेंटीमीटर में तब्दील कयूं. असां इहे ॿ कम करे सघूं था. ठीकु आहे. अच्छा, असां मीटर खे तब्दील था कयूं त 250 सेंटीमीटर्स, हिकु मीटर में 100 सेंटीमीटर थींदा आहिनि. 100 खे 1 सां मल्टीप्लाई कंदो त हीअ थींदो 100 सेंटीमीटर्स. ॻाल्हि ख़तमु थी वई. ठीकु आहे. सो दिस वन हैज़ बीन कन्वर्टेड इन द सेंटीमीटर्स. हाणे इनखे रेशो में लिखो. ॾिसो, 250 सेंटीमीटर्स विथ रेशो ऑफ 100 सेंटीमीटर्स. 100 सेंटीमीटर्स. सेंटीमीटर सेंटीमीटर में कैंसिल थींदो, 0 0 में कैंसिल थींदो. अच्छा, 25 ते 5 जो टेबल घणा मरतबा? 5 टाइम ऐं हिन ते 10 ते 2 टाइम. इट मीन्स दिस इज़ नथिंग बट दिस इज़ 5:2. इट मीन्स 250 centimeter ratio with 1 meter is converted into the format of 5:2. Do remember, ratio जे फॉर्मेट में असां जॾहिं फाइनल सिंप्लीफिकेशन कईसीं त उनमें यूनिट कैंसिल थींदो. इट मीन्स ratio does not have any unit. Do remember. Okay. टियों नंबर सवाल आहे लाइकली सेम आहे. ओके, 700 kgs, 700 grams. Okay, and how much kgs? 2 kgs. Do remember, meaning unit एक जड़ो ना है, and we remember that 1 kg contain 1000 grams. Okay, it means 700 जेके grams आहिनि with a ratio, हिनखे असीं मल्टीप्लाई कंदे 1000 सां त हीअ थींदो 2000 grams, because 1 kg contain 1000 grams, so 2 kg would contain 2000 grams. Okay. Now ratio जी simplification कंदासीं, ग्राम ग्राम में कैंसिल थींदो and 0000 में कैंसिल थींदो. It means this is nothing but 7:20. So we may write as 700 grams with a ratio of 2 kg is converted into the 7:20. And without unit this could be written. Okay, coming to the fourth number part. Fourth number part में है minutes, hours and minutes sign. Fourth number part, 3 hours and 210 minutes. Okay, तो बेहतर है असां आवर्स के मिनट्स में कन्वर्ट कयूं या पोइ मिनटनि खे तव्हां आवर्स में कन्वर्ट कयो, कोई मसलो न आहे. It doesn't affect the final simplification. Do remember. Okay, 1 hour contain how many minutes? 1 hours contain how many minutes? 60 minutes. एक आवर में 60 मिनट थींदा आहिनि. Do you remember?
ओके सो असीं जॾहिं 3 आवर्स में कन्वर्ट कंदासीं तो दिस कुड बी एज 180 मिनट्स इन 3 आवर रेशो विथ 210 मिनट्स ओके जी मिनट्स ओके मिनट्स में कैंसिल थींदा 0 में कैंसिल थींदो एंड देन देयर इज 210 त पोइ इन्हनि ॿिन्ही ते 3 जो टेबल वर्क करे थो लाइकली हेयर 6 टाइम्स हेयर 7 टाइम्स इट मीन्स 3 hours with a ratio of 210 minutes is converted into the ratio of 6:7 असां इन जे चौथे नंबर सवाल खे इन कन्वर्ट कंदासीं ओके चौथे खां पोइ हाणे असीं अॻिते वधूं था क्वेश्चन नंबर 5 ऐं 6 सवाल जी तरफ़ ॾे ओके क्वेश्चन नंबर 5 then last is 6 अच्छा 5 number part. It is saying this is a year 5 years and 3 months and 3 months. Okay. 1 year contain 12 months. 1 year contain 12 months. So 5 year will contain 5 12 is a 60 months. The unit remains same ratio with 3 months month में कैंसिल थींदो अच्छा 3 your table 60 ते वेंदो as 2 time 20 time this is nothing but 20 ratio 1 it means 5 years with a ratio of 3 months is equals to 20 ratio 1 कहानी खत्म इहो असांजी थी अच्छा क्वेश्चन नंबर 6 15 days with a ratio 2 weeks with a ratio 1 month ओके हाणे असीं हिननि ॾे थोरो गौर कयूं त हिकिड़ा डेज़ आहिनि ॿिया वीक्स आहिनि एंड देयर आर मंथ्स सो असां चाहियूं था सभु डेज़ में अचनि त बहितर थींदो अच्छा 15 days remain same 15 days remain same ratio अच्छा वीक्स में जेकॾहिं असीं वीक्स खे रेशो में कन्वर्ट कयूं त 1 week contains 7 days 2 weeks will contain 14 days okay these are 14 days अच्छा मंथ 1 month हाणे मंथ जी डिपेंडेंसी आहे डिपेंडेंट कनि था पिया हिकिड़ा 28 days जा आहिनि के मंथ कोई मंथ हिकिड़ो जेको आहे असांजो 31 days जो आहे कोई असांजो 30 days जो आहे सो एवरेज एंड वी आर टेकिंग 30 सो हिते हिनखे ॿुधाइणु खपे 1 month कहिड़ो जनवरी त पोइ इन लिहाज़ सां खणो आहे बराबरि असीं 30 days वारे मंथ खे खणूं था 30 days ओके हाणे असीं हिनखे रेशो में कन्वर्ट कंदासीं कंहिंमें वी विल कन्वर्ट इट इन द रेशो कोई टेबल न आहे जेको इंट्रीन ते वर्कआउट करे अच्छा असीं छा कंदासीं द रेशो मीन्स नथिंग बट इट इज डिवीजन बाय 14 डिवीजन के किताब में इन 10 फॉर्मेट में जवाबु ॾिए थो तव्हां 2 फॉर्मेट में जो बिकॉज रेशो इज कंपेरिजन बिटवीन 2 डेटा असां 2 खे कंदासीं अच्छा मल्टीप्लाई में 1/14 मल्टीप्लाई में 1/30 अच्छा 15 जो टेबल 30 ते ट्वाइस टाइम this could be as 1/28 it means it is nothing but a ratio of 128 so टिन में जो साथ यो आंसर 15:14 and 30 वारो जवाब सही है नेक्स्ट क्वेश्चन इन द रेशो फॉर्मेट इन्हनि खे रेशो में कन्वर्ट करणो एंड दीज आर क्वाइट ईज़ी चए तो 2/9 कि अगर असां रेशो में लिखणु चाहियूं तो कीअं लिखंदासीं 2:9 लिखंदासीं ॿियो नंबर सवाल चए तो 5/6 खे अवां रेशो जे फॉर्मेट में लिखो this could be as a 5:6 टियों नंबर सवाल चवे थो पियो त 1/75 खे अवां रेशो में लिखो त असां लिखंदासीं 1:75 अच्छा इवें क्वेश्चन नंबर 4 में छा चवे 4 में चवे थो अवां 3 खे रेशो में लिखो 3/1 हूंदो आहे हिनखे रेशो में लिखंदासीं 3:1 एंड 5 नंबर में चवे थो P/Q आहे इनखे तव्हां रेशो में कन्वर्ट कयो दिस कुड बी एज अ P/Q कहानी खत्म दिस इज सिंपलेस्ट रेशो नेक्स्ट क्वेश्चन
हिननि खे तव्हां इन फ्रैक्शंस में कन्वर्ट कयो, कोई मसलो न आहे। पहिरियों नंबर सवाल 1:5 आहे। अच्छा, ॿियो नंबर सवाल 2:19 आहे। अच्छा, टियों नंबर सवाल 8:1 आहे। ओके, उन खां पोइ चौथो नंबर सवाल 75:76 आहे, कोई मसलो न आहे। एंड पंजो नंबर सवाल x/y आहे। रेशियो में कन्वर्ट करणो आहे। 1:5 could be converted as 1/5 fraction में, and 2/19, and this could be as 80/1. okay, ऐं हिन खे असीं कन्वर्ट कंदासीं, this could be as 75/6, 76x/y। कहानी तमामु फ्रैक्शंस में असीं कन्वर्ट कयोसीं। ओके, नेक्स्ट क्वेश्चन ईज़ियर आहे। अच्छा, in a science test 25 students out of 45 students of the class 6 were passed। अच्छा, टोटल 45 शागिर्द आहिनि, मां 25 शागिर्द पास थियनि था क्लास 6। फाइंड द रेशियो बिटवीन पास स्टूडेंट एंड द टोटल स्टूडेंट। अच्छा, 45 ऑफ क्लास 6 वर पास्ड। अच्छा, असां वटि टोटल स्टूडेंट्स केतिरा आहिनि? टोटल स्टूडेंट्स असीं वटि जेके आहिनि these are 45, कहिड़ा आहिनि? 25 students out of 45 students of the class, त 45 असांजा टोटल स्टूडेंट्स आहिनि। अच्छा, पास्ट घणा आहिनि? पास्ट स्टूडेंट्स आर हाउ मेनी? 25। चए तो रेशियो मालूम कयो बिटवीन द पास स्टूडेंट एंड द टोटल स्टूडेंट। माना तव्हांखे सभिनी खां पहिरियां पास स्टूडेंट रखणा आहिनि, यू हैव टू कीप पास स्टूडेंट्स इन रेशियो, ठीकु आहे। टोटल स्टूडेंट्स हाणे पास स्टूडेंट केतिरा आहिनि? पास स्टूडेंट आहिनि 25 विथ रेशियो ऑफ 45। देयर इज वर्किंग 5 टेबल। अच्छा, 5 सिंपलेस्ट फॉर्म में रखना है, तो 5 टेबल 5 टाइम, 5 टेबल 9 टाइम। इट मीन्स द पास स्टूडेंट, ST means student, ratio with total student बाद में रखें, total student means ratio is equals to, that is 5:9। ये 5:9 की क्वांटिटी में रेशियो की फॉर्म में ये लिखवा। ओके, आप